नाज़िन गौसपुर जे ॻोठ कबूल खान ओगाही में ओगाही बिरादरीअ जे ॿिनि धुरियुनि विच में पुराणो कार्य तकरार हिकु भेरो ॿीहर भड़कियो थियो। झड़े जे नतीजे में गोलियूं लॻण सबबि 4 ॼणा मौक़े ते मारिजी विया आहिनि। नाज़ीन मां हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त गौसपुर जे ॻोठ कबूल खान ओगाही में ओगाही बिरादरीअ जे ॿिनि धुरियुनि विच में पुराणो कार्य तकरार हिकु भेरो ॿीहर भड़कियो थियो। झड़े जे नतीजे में गोलियूं लॻण सबबि 4 ॼणा मौक़े ते मारिजी विया आहिनि। इन ई हवाले सां वधीक तफ़सीलुनि लाइ असां राब्तो कयो आहे गौसपुर मां SS न्यूज़ जे रिपोर्टर ज़हूर ओगाही सां। जी ज़हूर, छा तफ़सील आहिनि? जी मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीउ अफ़सोसनाक वाक़ियो ॻोठ कबूल खान ओगाही में ओगाही बिरादरी जी ॿिनि धुरियुनि विच में पुराणे कार्य तकरार तां पेश आयो आहे। झेड़े जे नतीजे में गोलियूं लॻण सबबि 4 ॼणा मौक़े ते मारिजी विया आहिनि। मारिजी वियलनि में 3 सगा भाइर उमेद अली, सईद अली ऐं मोहम्मद अली शामिल आहिनि, जॾहिं त 2 ॼणा सख़्तु ज़ख़्मी थी पिया आहिनि। ऐं मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त फायरिंग जो जेको सिलसिलो आहे उहो हिन वक़्त बि वक़्फ़े सां जारी आहे, जॾहिं त फायरिंग दौरान इलाइक़े में ॾहका पखिड़िजी वियो आहे। मां तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो हलां त फ़ौतियुनि जा जेके लाश आहिनि उहे हिन वक़्त बि वाक़े वारे हंधि पियल आहिनि ऐं धुरियूं ॿई मोर्चाबंदि बणियल आहिनि ऐं पुलिस झेड़े जी रोकथाम लाइ हिन वक़्त ताईं के बि जोगा उपाउ न वठी सघी आहे। ऐं वाज़े रहे त ओगाही बिरादरी जी ॿिनि धुरियुनि विच में झेड़ो कुझु साल पहिरियां कार्य तकरार तां शुरू थियो हो, जंहिंजे नतीजे में मजमूई तौर ते हिन वक़्त ताईं ॿिन्ही धुरियुनि जा 4 ॼणा गोलियुनि जो खाज बणिजी विया आहिनि।